जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चल एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म सब्जी मन के सप्लाई ठप होइस, दाम बढ़िस, पेट्रोल पंप म उमड़िस लोगन मन के भीड़, ट्रक बस ड्राइवर के हड़ताल के दूसर दिन। 4 जनवरी के दिल्ली म होही कांग्रेस के बैठक, दीपक बैज और चरणदास महंत होही शामिल, भारत न्याय यात्रा ल लेके होही चर्चा। हिट एंड रन कानून म ज्यादा सजा जुर्माना के विरोध, 10 राज्य म ट्रक बस ड्राइवर के हड़ताल, कई जगह आवाजाही रुकिस, पेट्रोल पंप म लगिस लंबा कतार। फरवरी माह ले महिला मन ल मिलही महतारी वंदन योजना के लाभ, स्वास्थ्य मंत्री ह दीस जानकारी। कांग्रेस नेता अकबर खान संग तीन के खिलाफ आत्महत्या बर उकसाए के लगिस आरोप। उत्तर प्रदेश म एडीजी रैंक के सात आईपीएस अधिकारी मन के तबादला। गुजरात म द्वारका म बोरवेल ले निकाले गइस 2.5 साल के लइका के अस्पताल पहुंचे ले होइस मौत। जापान के भूकंप म 24 के होइस मौत, जगह-जगह आग लगे ले 200 इमारत जलिस। अयोध्या म 22 जनवरी के कार्यक्रम ल लेके बीजेपी के आज बड़े बैठक होही, शाह नड्डा रही मौजूद। मणिपुर के थौबल म तीन लोगन ल गोली मार के हत्या करे गइस, 11 घायल, इंफाल संग पांच जिलन म फेर कर्फ्यू लगिस। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ल लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलू। बने रहो न्यूज़ प्लस 21 म, आप मन के हक के बात।